संगवारी हो, यहाँ बहुत झन हमर गांव के संगवारी मन आए हे, आप मन ला ओमन से मिलाथों। तो चलो, पहली नंबर में आही, का नाम है यार तोर? सोनू। एकर नाम है सोनू। यहाँ पहुँच के तोला कैसे लागत है? बहुत बढ़िया लागत है बोल ना यार, खाए हस कि नहीं ता? अबे हो, ए हावे हमर भांचा, यहाँ पहुँच के कैसे लागत है जी? बने। बने लागत है कि बहुत बढ़िया लागत है? बहुत बढ़िया लग रहा है। ये नज़ारा देख के आप मन ला कैसे लागत है? अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है। तो संगवारी हो, मेरे भांचा को यहाँ नज़ारा देखकर बहुत अच्छा लग रहा है। तो संगवारी हो, हमर नेक्स्ट संगवारी है चिंटू पटेल, तो ओला पूछबो यहाँ आके कैसे लागिस। तो अरे, यहाँ तो डूबने का मन कर रहा है, इतना पानी है, मस्त देख सकते हो आप नज़ारा गाइस। तो संगवारी हो, चिंटू ला यहाँ आके फुल नहाए के मन करत हे और फुल डिगे के मन करत हे। यहाँ धूप बहुत तेज पड़त हे संगवारी हो, मैं जोन साइड मोबाइल राखे हूँ, ओकरे बर कैमरा में थोड़ा लो क्वालिटी आत होही। यहाँ के नज़ारा जो काफी सुंदर है संगवारी हो, काफी साइड में इधर भी देख सकत हो संगवारी हो, काफी मस्त हो। ये पूरा झरना जैसे दिखत है संगवारी हो। ये दोस्त मन के ख्वाहिश है कि पूरा गोल तरफ घुमा के मोबाइल के दिखाओ बोलत है आप मन ला, तो देख सकत हो। देख ही सकते हो आप, कितना अच्छा नज़ारा आ रहा है गाइस। बहुत सुंदर नज़ारा है संगवारी हो। वीडियो को लाइक जरूर कर दियो संगवारी हो, अतना नज़ारा आप मन ला दिखात हो, अतना सुंदर नज़ारा दिखात हो संगवारी हो। काफी मेहनत से डोली खेत मेड़ मन ले रेंग के चिकला फिकला फिसलत आए हन संगवारी हो। ये भांचा बता सकत हे, हमर गांव के मेड़ में कतकी फिसलान है जी भांचा? बहुत, ये देख सकते हो, चप्पल का हालत बेकार। चप्पल का हालत वो बिकट खराब हो गया संगवारी हो। इसका चप्पल टूटने ही वाला था और लटपट पहुंचा है संगवारी हो। तो इस वीडियो को लाइक जरूर कर दियो संगवारी हो। ऐसे ऐसे और बहुत वीडियो आप मन ला दिखाबो संगवारी हो। एक लाइक तो बनता है संगवारी हो। जाके जहाँ आप मन ला मेड़ डहर ला सब ला बता देबो संगवारी हो। संगवारी हो, जाने के टाइम ये लोग रास्ता बताएंगे और उस रास्ते पर हम जाएंगे, क्योंकि हम तो पूरा फिसलन अभी रास्ता में से आए हैं, उस रास्ते का वीडियो नहीं बना पाए हैं। पूरा फिसलने के कारण रास्ते का वीडियो नहीं बना पाए हैं और हड़बड़ी में मेरे मुंह से हिंदी निकल जाता है संगवारी हो, और मैं शुद्ध छत्तीसगढ़िया हूँ। तो संगवारी हो, हमर गाँव ला जल्दी आओ देखे। हमर गाँव के नज़ारा कुछ इस प्रकार से है, आप मन गाँव का नाम है देख सकत हो। बहुत बार बोल चुके हूँ, काफी मस्त नज़ारा हवे। और तुम तो संगवारी हो, आज हमन हमर पूरा बायोडाटा बताबो, हमन कौन गांव से हन, कौन ब्लॉक से हन, कौन तहसील, फुल डिटेल चलही। तो पहली हमर भांचा ल पूछबो, हमर कौन गांव है जी? कर्राबौना। चल भाई, ते आप तोला पूछा, हमर गांव के पोस्ट, तो हमर गांव के पोस्ट ऑफिस कहाँ पड़थे? भंवरपुर। तो अब अगले संगवारी ल पूछबो, हमर गांव के ब्लॉक। तो संगवारी हो, एमन के उम्र अभी कम है, लेकिन एमन के नॉलेज कतना है, वो चेक करत हूँ। तो ये है चिंटू, तो हमर गांव के ब्लॉक कहाँ पड़थे वो? बसना। तो संगवारी हो, हमर गांव के ब्लॉक हवे बसना। ओकर बाद पूछबो जिला। अगले संगवारी आत हे, ओला पूछना है जिला। तो अगले संगवारी में हमन चयन करबो रोशन निषाद। तो रोशन निषाद, हमर गांव के जिला का नाम का है यार? महासमुंद है गाइस। तो संगवारी हो, हमर गांव के राज्य बोलथों, जिला के नाम है महासमुंद और हमर राज्य है छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान। जय छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान। और एक बार जय छत्तीसगढ़, जय किसान। और हमर गांव के नरवा, जय नरवा। जय नरवा। ये डैम, जय डैम, जय डैम, स्टॉप डैम। आपको दिखा सकते हैं, पत्थर खोद के ला रहे हैं, रुको। यहाँ संगवारी हो, काफी ठंडा हवा चलत हे, एकदम मस्त लागत हे। मौसम पूरा ठंडा हे, मस्त पूरा ठंडा ठंडा लागत हे। अब ये जो संगवारी मन हे, अब जो है व्यायाम करे बर उतर गिन हे, तो वही तरफ आप मन ला ले चलथन, किस किस टाइप व्यायाम करत हे। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। ये संगवारी जो है पत्थर से व्यायाम करत हे, बॉडी बनात हे, हाथ के मसल बनात हे। अब ये भांचा जो है जांग वांग सब चीज मतलब फुर्तीला करत हे शरीर ला, काफी बहुत सुंदर संगवारी हो। एमन के उम्र छोटे छोटे हे, लेकिन एमन के हौसला बुलंद हे संगवारी हो। बहुत अच्छी तरीका से व्यायाम करत हे, देख सकत हो। अब ये भाई पुशअप करत हे, देख सकत हो संगवारी हो। पुशअप मायने रखथे संगवारी हो। आर्मी के लिए बहुत झी जवान मन पुशअप नहीं कर पात हे, ये संगवारी हमर पुशअप कर लेथे। और ये भाई भी बहुत अच्छे तरीका से पुशअप करत हे, देख सकत हो संगवारी हो। हमर गांव के जतकी भी छोटे छोटे उम्र से, कम उम्र से लेके बड़े उम्र सब व्यायाम यहाँ करे आथे संगवारी हो। मैं तो आज पहली बार आए हूँ, काबर कि व्यायाम व्यायाम तो मोर से नहीं जबे, मोर शरीर देख सकत हो दुबला पतला है। सुतई में मोला फुर्सत नहीं रहे यार, का बताऊँ। गांव के डैम का आपको खोदाने का स्पीड, अभी पत्थर हम बड़ा सा लेके आ रहे हैं। तो संगवारी हो, आज हमन ला हमर गांव के बाहुबली मन ला देखात हन। वो बाहुबली तो डुप्लीकेट पत्थर से उठाए रहे संगवारी हो, शिव के जो शिवलिंग है ओला, लेकिन ये मन देख सकत हो, ये रियल पत्थर है संगवारी हो। ये मन उठा के लात हे पुशअप करे बर, अउ ये मन कहत हे बहुत वजन है, तो ये मन ला पूछथन कैसे लागत हे एला उठा के जी तुमन ला? बहुत वजन है यार, हाथ दर्द कर देख सकत हो संगवारी हो, आप मन ला केवल ये वीडियो दिखाए बर ही ये मन ला ये पत्थर ला बहुत समय से उठवा के रखवाए हो संगवारी हो। तो ये वीडियो लाइक जरूर कर दिहो संगवारी, भूल से भूल भी मत भुला संगवारी हो, ये वीडियो लाइक जरूर कर दिहो। आप मन के केवल, आप मन ला ही केवल दिखाए बर ये वीडियो ला बनाए हो संगवारी हो, काफी मेहनत से वीडियो ला बनाए हो संगवारी हो। ये पत्थर ला जो है, वो नाला के जो धार जात हे एकदम तेज धारा, वो पत्थर में अभी हमन एला मढ़ा के देखबो, वो फिसल के ले पाही या नहीं ले पाए, वो नज़ारा ला आप मन ला देखाबो संगवारी हो। तो चलो हमन स्टार्ट करथन। तो चलो संगवारी हो, पत्थर ला उठाओ, काफ़ी वजन पत्थर है संगवारी हो, लेकिन ये वीडियो में आप मन ला ही दिखाए बर ये काम ला हमन करत हन। देख सकत हो संगवारी हो, ये पत्थर ला धीरे धीरे लेत हे। अब सीढ़िया से उतरही संगवारी हो, और वो जो धार दिखत हे ना, वहाँ पे मढ़ाही। एक झन ये अच्छा ताकतवर है संगवारी हो, तो अकेला लेत हे, देख सकत हो। अब वो नीचे मढ़ाही, ये फिसल के ले जाही कि कैसे ओला देखाबो संगवारी हो। तो फेंक दिया है संगवारी हो, अब ये नीचे जात हे, देख सकत हो, रुक गए संगवारी हो। पानी के धार हर कमजोर पड़ गए संगवारी हो, ये पत्थर के वजन से केवल एक दू पलट ही खा पाइस। तो एक और पत्थर लेके आ रहे हैं हम संगवारी हो। संगवारी हो, पत्थर तो यही रुक गया, का बताओ। तो संगवारी हो, ये लाएगा और एक पत्थर, और उसे भी, इससे हल्का पत्थर लाएंगे और उसे देखेंगे कि उसे फिसाल के ये नाला ले पाता है या नहीं। तो चलो चलते हैं। तो चलो चलते हैं पत्थर लेने, चलो। देख सकत हो संगवारी हो, अब हमन लेथन अगला पत्थर ले। वो पत्थर रही, थोड़ा छोटा पत्थर रही, और वो थोड़ा छोटा पत्थर अभी हमन ढूंढबो। तो चलो वीडियो को थोड़ा फास्ट में करते हैं, मतलब दौड़ते हैं, फास्ट तो हम नहीं करन संगवारी हो, दौड़ लगाबो। और तीन चार पत्थर लेके चलबो संगवारी हो, फिसाल के देखबो कौन सा पत्थर फिसल पाही। तो चलो पकड़ो यार पत्थर यार। ये के लेंगे। ये एक हो गया पत्थर, ये दूसरा पत्थर, ये तीसरा पकड़ेगा। चलो अब चलेंगे। बड़े से छोटे छोटे करते। चलो देख सकत हो संगवारी हो, ये लोग तीन पत्थर पकड़ चुके हैं। फाइनली संगवारी हो, ये तीनों लोग अपना अपना एक एक पत्थर ले चुके हैं और चल रहे हैं नाला में फिसालने। तेज धार है संगवारी हो, देख सकत हो। हम भी मिस्टर इंडियन हैकर जैसे थोड़ा बहुत प्रैक्टिकल करेंगे संगवारी हो। उस टाइप का तो प्रैक्टिकल नहीं कर पाएंगे, लेकिन ये अलग टाइप का प्रैक्टिकल है। तो देख सकत हो संगवारी हो, तीनों नीचे उतर गए हैं और पहला पत्थर वो भी रुक गया संगवारी हो, दूसरा पत्थर वो गिर गया संगवारी हो, और ये तीसरा पत्थर, तीसरा पत्थर गिर गया संगवारी हो, देख सकते हो। तो हम यहाँ पे हमारा तो संगवारी हो, ये मन ल पूछबो पत्थर कैसे वजन रहिस, अब उतना दूर से लानिन तो कैसे लागिस? तो बहुत वजन रहिस, हमन थक गए रहेन, इतना दूर से लेके आ रहे हैं तो अब देख सकत हो संगवारी हो, आप मन ल ही वीडियो दिखाए बर जो वजन वजन पत्थर ल ये छोटे छोटे भाई मन लेके आए रहिन और नाला में फेंकिन हे। ये मन के हाथ भी दर्द करथे संगवारी हो, नरम नरम हाथ हे। अभी शीश कलम अभी पकड़े हे संगवारी हो, पत्थर उठाए गए, मतलब कि कभू भी पत्थर नहीं उठाए रहिन संगवारी हो, लेकिन ये वीडियो में आप मन ल ही दिखाए बर पत्थर ये मन ल उठाए रहे संगवारी हो। और ये मन ल मोर वीडियो में आए के काफ़ी दिन से उत्साह रहिस संगवारी हो। देख सकत हो नाला, नाला में आए हैं ना यार, आप मन ल नाला के नज़ारा दिखा सकत हन संगवारी हो। देख सकत हो, काफी मस्त लागत हे संगवारी हो। अभी अभी पता चलिस हे कि एक भाई के चप्पल गिर गए हे, अब ओला कौन नीचे लेन जाही, अब वो देखा जाही संगवारी हो, कौन नीचे लेन जात हे। अउ एक झन कोंदा संगवारी हे, संगवारी हो, और वो जो है पत्थर ला लेन जात हे, पत्थर वो देख सकत हो, वो देख सकत हो संगवारी हो, पत्थर हे, और नाला में उतर के जात हे संगवारी हो, वो साइड देख सकत हो, वो साइड नाला में उतर गए हे, और ये जो चप्पल गिर गए हे, गलती से गिर गए रहिस संगवारी हो, का करहा, लेकिन वो चप्पल लान दो संगवारी हो, और लानही वहाँ पर है, तो थोड़ा पास से वहाँ जो खड़े हैं ना, वहीं से आप मन ला दिखाबो संगवारी हो। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, वीडियो काफ़ी एक्साइटिंग होने वाला है संगवारी हो। तो चलो वीडियो में बने रहो, फुल मजा आही संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बुलात हे इस तरफ, तो इस तरफ ही चलबो, यहाँ से काफ़ी मस्त दिखही। हो, काफ़ी दुख के बात हे, काबर कि ये मन छोटे छोटे हे अउ हमू भी अतना तेज धार में जोखिम नहीं ले सकन एक चप्पल की वजह से। चप्पल के तो घाटा होच गे संगवारी हो, अउ काफ़ी तेज धार हे संगवारी हो, चप्पल की वजह से बहा के भी पानी ले सकत हे। ये भाई के चप्पल हर गिर गए हे संगवारी हो, देख सकत हो, गिर गए हे। एकर पाँव ला देखाबो संगवारी हो, पाँव देख सकत हो संगवारी हो, वो चप्पल हर नीचे गिर गए हे संगवारी हो, वो देख सकत हो संगवारी हो। अउ तेज धार हे तो नहीं निकाल पान संगवारी हो, अउ गलती से तो चप्पल ह गिर गए रहिस संगवारी हो, खुद गिरा पारिस हे यार, का बतां। तो संगवारी हो, एमन ल पूछथन कि नरवा का का करे आथे, यहाँ का काम से आथे। तो यहाँ नाला का का करे आथो जी? हमन नहाए आथन, अउ मछली धरे आथन, सब। सब धरे आथे का? ते का का करे आथस जी नाला? हमन मछली धरे आथन, अउ का का मछली मिलथे ओला पहली बता तो यहाँ। पेटली। यहाँ पेटली मछली मिलथे संगवारी हो। अउ कतला। अउ कतला मछली। अउ राहू। अउ राहू मछली। साहुल। साहुल। खोपसी। खोपसी। टेंगना। टेंगना। कोतरी। कोतरी। चिंगरी। चिंगरी घोले मिलथे संगवारी हो। अउ कछु नहीं मिले संगवारी हो। तो अउ मोंगरी घोले मिलथे। भांचा ते का करे आथस यहाँ जी? मैं बाहर फिरे आथों। तो संगवारी हो, हमर भांचा नरवा ला बाहर फिरे आथे का, तो उसके लिए ताली हो जाए। देख सकत हो संगवारी हो, हमर भांचा बर ताली, काबर कि वो नरवा ला बहिर आथे का। और ये हे कुशल, दूर भागत हे संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही। संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही। इतना ही है। तो संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही। काफ़ी मजा आइस संगवारी हो, मिलथन ऐसे ही हंसेदार और मजेदार वाला वीडियो में। तो संगवारी हो, हमर वीडियो लाइक जरूर करिहो और सब्सक्राइब करे बर झनेच भुलाहा संगवारी हो। अतना अच्छा वीडियो आप मन ला देखायन संगवारी हो। अउ घंटी ला बजा दिही का संगवारी हो, हमर भांचा कहत हे घंटी ला जल्दी बजा दहा। अउ हमर जतकी भी नवा वीडियो आही आप मन ला तुरंत सबसे पहली घंटी ला बजा दहा तब मिल जाही। और यहाँ पे हम लोग पिकनिक मनाने भी आते हैं। तो संगवारी हो, यहाँ पिकनिक मनाए घोले आथे का, देख सकत हो संगवारी हो, ये पिकनिक के लायक एरिया घोले हे संगवारी हो। अउ पिकनिक का का पकड़ के आथे, अहू ला पूछबो संगवारी हो। वीडियो लास्ट करे बर जात रहेन, लेकिन फिर टॉपिक निकल गया संगवारी हो। तो पिकनिक में का का लानथो खाए पिए के? कुकरी, बोकरा, मछली। तो संगवारी हो, कुकरी, बोकरा, मछरी घोले यहाँ लेके आ जाथे का? मछली यहाँ लेके नहीं आते हैं हम लोग, यहीं से पकड़ के। मछरी लेके नहीं आके यहाँ पकड़ लेथे अउ यहीं खाना वाना बना के खाथे का संगवारी हो। काफ़ी उत्साह अउ काफ़ी ताकतवर हे संगवारी हो, एमन मछली भी पकड़ लेथे, देख सकत हो संगवारी हो। अउ पिकनिक यहाँ भी आ जाथे। हमर गांव ले लगभग एहर 4-5 किलोमीटर दूर हे संगवारी हो। अउ भांचा एक नंबर दिखत हे संगवारी हो, पर्रू हे भांचा संगवारी हो, देख सकत हो। गाल ल पकड़ दिन, गोरा गोरा हे संगवारी। ये तो हीरो हे संगवारी हो, जबरा फैन जैसे दिखथे संगवारी हो। शाहरुख खान, शाहरुख खान फेल खा जाही संगवारी हो। अब ये तो हीरो यार, का हीरो यार, एक नंबर दिखत हे। अउ वो साइड में देखत हो संगवारी हो, कोंदा नहाए बर 1 घंटा हो गे संगवारी हो, पानी ला अतना डरात हे कि झन अउ संगवारी हो, पज्जी पीनथे। संगवारी हो, डराथे पानी ला। पज्जी तो सब पहनथे, का करे संगवारी हो, का का शब्द निकाल देथे एमन। ये भांचा ला तो पूछो झन, का का शब्द निकलथे तो एकर मुंह ले। अब ये भाई तो पूरा चुप रथे संगवारी हो, राष्ट्रगान करवा दे हो नी तो एक लाइन में गा देथे संगवारी हो। तो राष्ट्रगान चल यार शुरू कर। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उच्छल बंगा, विंध्य हिमा भारत माता की, जय! भारत माता की, जय! वंदे मातरम! वंदे मातरम! तो संगवारी हो, देख सकत हो कतना सुंदर राष्ट्रगान ला एमन गइन, बहुत अच्छा लागिस संगवारी हो। एमन एक नंबर के पढ़ाई भी करथे संगवारी हो, बस हमर सरकार ह एमन ला आगे तरफ ले जाए। संगवारी हो, हमर वीडियो कैसे लागिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, झनेच भुलाहा संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो पीछे साइड फोटो खिंचात हे, फिसल के ले जाही त गिर भी जाही संगवारी हो, लेकिन फोटो खिंचाई कम नहीं होय संगवारी हो। हाँ, संगवारी देख सकत हो। तो संगवारी हो, छोटू मन के बताए के रास्ता में अभी चलबो, तो चलो आगे। अभी यहाँ पे रास्ता थोड़ा साफ है। ये रास्ता अच्छा है संगवारी हो, इस रास्ता से अभी जाएंगे। यहाँ उतना फिसलन विसलन चिखला नहीं पड़े। हाँ, वो के नाटक। नाटक करबे, गाना गाबे जी। लाल लाल लिपस्टिक देखी लागू सोना। चलो अरुण, यहाँ पे आगे आगे जाएंगे, उनका पैर का फिसलन। मतलब मैं रिकॉर्डिंग करत हूँ, यहाँ तक तुमन ठीक रही। चल जी, तो देख सकत हो संगवारी हो, अभी इस रास्ता से जाबो, ये रास्ता में फिसलन विसलन कम मिलही। अब ये छोटे नरवा संगवारी हो, ये डोली के नरवा। चलो, देख सकत हो संगवारी हो, एहर हवे बांस, बांस पेड़। अब बांस बूटा कथन हमन, हमर गांव में। तो संगवारी हो, मस्त पानी भरे हे। देखो तो यहाँ पे रास्ते के बीच में, अरे, अरे। तो संगवारी हो, डोली ला देख सकत हो, ये भांचा फिसल के गिर गे संगवारी हो। मैं पहली भी बतात रहे कि ये फिसलन रोड है संगवारी हो, और काफी दिक्कत से मोबाइल धर, दो बार गिर गे संगवारी हो। पहली भी आप मन ला बताए रहे कि काफी फिसलन रोड है कहिके, रोड बोलथों, रास्ता है बोल के। और ये देखत हो आप लोग। ये सकत हो, देख सकत हो, पूरा खाई है, कांटा वांटा दुनिया भर के सब अंग के आके यहाँ रुक गए संगवारी हो। अब ये डोली ला देख सकत हो, मस्त पानी भरे, चिखला म तही संगवारी हो, धान जगही। अब यहाँ देख सकत हो, प्लास्टिक बोरी, कछु कहीं लकड़ी फकड़ी सब आके यहाँ रुक गए हैं। अब आगे चलथन, आगे तरफ के नजारा देखाबो आप मन ला। यहाँ थोड़ा अच्छा दिख पाही आप मन ला नाला हर, देख सकत हो संगवारी हो, मस्त दिखत हे। देख सकते हो आप कितना, और देख सकत हो, ये गाय बैला मन के खोब हे संगवारी हो। ये गड्ढा हो गए हे, केंचा रहिस तो यहाँ पैर रखिस हे गाय बछवा जो भी होय, मस्त खोब बने हे संगवारी हो। लक्ष्मी मैया बोलथन गाय ला हमन संगवारी हो, बैला ला भगवान घोले ओय करथन अउ पूजा घोले करथन संगवारी हो। ओमन के एक ठा तिहार होथे, अभी तो माइंड में नहीं आत हे, वो तिहार ला भी हमन बहुत अच्छा तरीका से मनाथन संगवारी हो, अउ ओकर जूठा ला भी खाथन सुपा में। तो संगवारी हो, 15-20 दिन बाद हरेली तिहार हे। तो संगवारी हो, 15-20 दिन बाद हरेली तिहार, हरेली तिहार में आप मन ल देखाबो का का करथन। हव। बइला भात खाथन, बइला। आगे चलथन। तो संगवारी हो, देख सकत हो, मस्त पानी के उबाल मारत हे। पानी हर गोल गोल पानी उबाल मारत हे संगवारी हो, देख सकत हो। अब एक जगह भाई पत्थर घोले मार दिस ने अभी वहाँ पे। अब हमन तो आगे चलथन। तो संगवारी हो, चलो आगे चलथन मेड़ में। ये देख सकते हो कितना पतला। देख सकत हो कतना छोटे मेड़ हे संगवारी हो। अब यहाँ जात हन और तेज पानी गिर दिही तो संगवारी हो नाला देखे बर भी नहीं आए सकन, काबर के छोटे से मेड़ में पानी घोले आ सकत हे नाला तीरे। और एती देख सकत हो डोली ला तरिया बागिर भरे हे। देख सकत हो संगवारी हो, आगे में जो डोली हे पूरा तरिया बागिर पानी भरे हावे। ये साइड ये टिकरा हवे संगवारी हो, पानी जी गिरई में एसो के हर रोज बागिर पानी गिरिस ते यहाँ मूंग उरीद कछु कहीं जगाथे तो एमन ये डोली गोसिया घर नी जगा पाइन हे। वहाँ खातू के माढ़े अच्छे संगवारी हो, खुर्रा जगात नी बनिस, नी थरहा जगात नी बनिस संगवारी हो, लेकिन अब जो है चिकला मता के मस्त जोताई करत बन जाही संगवारी हो, मतलब चिकला मतात बन जाही, काबर कि पानी सब डोली में मस्त पहुँच गए हे। देख सकत हो संगवारी हो, आगे के डोली पूरा तरिया जैसे दिखत हे संगवारी हो, पूरा दिमाग खराब दिखत हे संगवारी हो। अउ एमन के मतलब कि एमन के बताए रास्ता में अभी जात हन, काफ़ी मस्त रास्ता हवे। वो साइड हमन आए रहेन तो पूरा चिकलाच रहिस संगवारी हो, पूरा फिसलत रहिस, तेकर खातिर वो साइड रास्ता के मेहर वीडियो नहीं बना पाए के। तो चलो आगे तरफ, अब ये मतलब पूछथन घोले कतना कतना पड़थे। तो कैसे जी भांचा, कतना पढ़थो जी? हाँ, मैं सिक्स क्लास, मतलब छठवीं। संगवारी हो, तो ये सिक्स क्लास पढ़थे, मतलब कि छठवीं। अब कहाँ पढ़थे, अहू ला बताही, कहाँ पढ़थस जी? जिला महासमुंद विकास, जिला महासमुंद, मतलब, खर्रा भावना। तो संगवारी हो, ये भांचा ह बहुत लंबा बताही, तेकर ले सीधा सीधा मइच बता देत हों। एहर गांच में पढ़थे अउ हमर गांव के नाम हे कर्रा भावना। तो अब चिंटू की बारी है। तो चिंटू, कितना पढ़ते हो? सेवंथ। तो संगवारी हो, चिंटू सेवंथ पढ़थे। अउ कौन से स्कूल ला जाथे, कहाँ के स्कूल ला जाथे, अहू ला बताही। तो कहाँ के स्कूल ला जाथस, ओला हमर दर्शक मन ला बता दे। हमर गांव के पोस्ट भंवरपुर। हाँ। अल्फा ओमेगा स्कूल में जाथों मैं। तो संगवारी हो, एहर जाथे अल्फा ओमेगा स्कूल भंवरपुर, जो हमर गांव ले मानबो त एक प्रकार से सिटी एरिया मानथन हमन। अउ वहाँ बाजार मार्केट सब कुछ जाथन, वहीं से कपड़ा लत्ता, साग सब्जी, ए टू जेड सामान वहीं ले जाथन संगवारी हो। एक आध दिन भंवरपुर के ब्लॉग बना के, मतलब कि हमर जो ब्लॉग वीडियो बनाबो, आप मन ला जरूर देखाबो संगवारी हो। भंवरपुर के ब्लॉग वीडियो जब भी बनाबो, आप मन ला देखाबो। देख सकत हो संगवारी हो, यहाँ से जाना है तो चप्पल ला उठा के जाना पड़थे, वरना चप्पल पहने रहा तो फिर फिसल के नीचे गिर सकत हो। तो संगवारी हो, मैं भी चप्पल ला उठा लेथों, अब लेके चलहूँ। तो सामने मन ला देखाबो संगवारी हो। अउ डोली में जो संगवारी हो, एमन के पूरा जांग अतकी पानी हे संगवारी हो। ये पार भी धसकविया हे संगवारी हो, देख सकत हो। आगे में फुल जांग अतकी पानी हो सकत हे संगवारी हो। खतरा हे संगवारी हो, आज रात के अउ पानी गिरे के फुल संभावना हे। अब अगले दिन यहाँ कतना पानी हे। अउ आगे में देख सकत हो संगवारी हो, ट्रांसफार्मर हे डोली तीर में, जहाँ लाइन आथे, ओकर नज़दीक तो नहीं जान, काबर कि लाइन फाइन, करंट सरंट के डर रथे, तो ओकर नज़दीक तो नहीं जान, काबर कि लाइन वाइन रही तो फेर दिक्कत हो जाही हमू मन ला। देख सकत हो संगवारी हो, यहाँ के रास्ता ला किस प्रकार से हे। हमर यहाँ संगवारी हो, बरसात के दिन में चप्पल पहन के कोही अंग जातेच नहीं बने। जब चप्पल पहन के जहाँ ना संगवारी हो, तो चप्पल में पूरा लेटा लटक जाही, लेटा लटक जाही, मतलब कि चिकला लटक जाही, माटी, गीला मिट्टी मन लटक जाही, अउ ओला निकालत निकालत आदमी के पसीना फूट जाही संगवारी हो। और चप्पल हे, हाँ, पैर में देखत हो आप मन, कीचड़ लटक जाथे। देखत हो संगवारी हो, एकर गोड़ में, पैर में चिकला लटक गे, अउ ओला धोही, ये धोत हे, ओकर बाद चप्पल पहनही, ओकर बाद चलबो। देख सकत हो संगवारी हो, ये डोली में पलहा लगे हवे, अउ पानी फुल भागत हे, पूरा झोरकी बरोबर। छोटे नरवा मानथन संगवारी हो एला, छोटे नरवा। ये भांचा यहाँ खड़े हे अउ देखत हे, पूरा खांचा हो गए हे। देखत हो संगवारी हो, पानी बहा बहा के। देख सकत हो नजारा यहाँ के। साइकिल दिखाओ आप। संगवारी हो, एमन मोला कहत हे, मतलब कि आप साइकिल दिखाही। तो चलो संगवारी हो, एमन के साइकिल देखथन। तो चलो संगवारी हो, यहाँ बहुत साइकिल हे, जतना झी डोली खेत, नाला, डेम अंग गए रहिन। देख सकत हो, ये हवे चिंटू के साइकिल, रेंजर साइकिल। गिरे हन, देखत हो, मोर अउ घाव हो गया है। ये साइकिल में गिर रहिस संगवारी हो, तो घाव हो दे हे। ये देखात हे, जगह जगह में घाव हो दे हे संगवारी हो। ये देख। तो देख ताक के साइकिल ला चलाहा संगवारी हो। अउ ये भांचा घोले ये दे साइकिल में खड़े हे। अउ ये दे भी हे दू झा साइकिल, दू झा बोलथों, दू ठन साइकिल। अउ मोर साइकिल में ब्रेक नाम के कोई चीज नहीं है, देखो। अउ संगवारी हो, ये साइकिल में पूरा ब्रेक नाम के चीजेच नहीं है संगवारी हो, मतलब कि ब्रेकेच नहीं है। अउ तभी वो हादसा हो गे रिहिस संगवारी हो। तो फिर फिसल गया था टायर। फिसल गया था टायर संगवारी हो। केटीएम बाइक जितना नहीं फिसलता संगवारी हो, ये साइकिल उतना फिसलता है। देख सकत हो संगवारी हो यहाँ के नज़ारा। कीचड़ कीचड़ है साइकिल। अउ पूरा कीचड़ कीचड़ है साइकिल संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, काफ़ी मेहनत से ये वीडियो ला आप मन ला बनाए हन संगवारी हो, काफ़ी उत्साह, काफ़ी एक्साइटिंग से भी बनाए हन संगवारी हो। तो हमर वीडियो ला लाइक जरूर कर दिहो संगवारी हो, अउ कैसे लागिस कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और सब्सक्राइब और कमेंट जरूर करियो। और संगवारी हो, पीछे साइड संगवारी मन बोलत हे, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू हमर चैनल ला। बेल आइकन ला ऑल पे सेट कर दिहो। अउ बेल आइकन ला जरूर दबा दिहो, भोले अहू ला बोलत हे संगवारी हो। तो बेल आइकन अउ सब्सक्राइब दोनों ला दबा दिहो अउ शेयर घोले कर दिहो संगवारी हो हमर चैनल। अउ घंटी ला घोले दबा दिहो संगवारी हो। अउ सब्सक्राइब करे बर झनेच भुलाहू संगवारी हो, काबर कि ऐसे अउ मजेदार मजेदार वीडियो आप मन ला देखातेच रहबो, अउ अच्छा अच्छा तरीका से अउ मजेदार वाला वीडियो आप मन ला देखाबो संगवारी हो। तो सब्सक्राइब करे बर झनेच भुलाहू संगवारी हो। अभी के लिए टाटा बाय बाय, धन्यवाद, जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान। और ये साइकिल स्टैंड संगवारी हो, टाटा बाय बाय, गुड नाइट, मिलथन हमर नेक्स्ट वीडियो में।